चल गा, महूँ बेलरगोंदी के मंडल हूँ, इहाँ के 50 एकड़ के जोतनदार हूँ। मैं हा दू-तीन दिन हो गे घर नइ गे हूँ, घर डहन का करत हे मंडलिन मन। मोर गांव में मान हे, सम्मान हे, इज्जत हे। आज ए गांव के दाई बहन मन देखथे, मंडल आथे कहिके मुंह ल ढांक के साइड हो जाथे। मोर अतिक मान सम्मान हे गांव में, चलना चाहिए घर तरफ। मंडलिन का करत हे, पता लगना चाहिए। मंडली, अरे घर ला उघरा करके कहाँ रेंग देहे गा? ए मंडली! अरे का होगे, का होगे, का होगे तोला? हैं? बोलो, बोलो, आप तो भाग चिल्लात हवा। का होगे तोला, बता? का होगे, फटाका बराबर फूटत हस ओ आते साथ? अरे तो काबर चिल्लाबो? तोला का होगे हे? आते साथ फटाका असन फूटत हस, चर, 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 चर। घर में दरवाजा खुला हवे। अब बोला, बोला, बोला। चिल्ला, काबर चिल्लाबो ना? घर ला खुल्ला कर ले हस, अउ छर्राली मारे गे हस ओती। हाँ? बात के, बात के, अभी मोर नाक डहर ले अंगली डाल दे। का होगे? काबर कर, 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 कर करत हस तें ह? का होगे, का होगे, कहा था? एकदम आशीर्वाद है तो, मेरी जगह तो, मेरी जगह, मेरी जगह तो। अरे का होगे, कहीं बताबे ता? हाँ। कइसे चर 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 करत रहे? बताबे ता कहा था? बोले, बोले, अब भजिया खवा जा, कैसे लगी? कोन ह कथे भजिया खवाइस कहिके? अब पान खवा जा, कैसे लगी? अरे तोला कोन ह बता दिस भजिया अउ पान खवा हे कहिके? अरे, तेला बता। कोन ह बता दिस कथा? ते टूरी मन नी खवात रहे का? टूरी मन ला? तो? ये कैसे पगली असन गोठियाथे, मैं कोन टूरी भजिया खवाहूँ? अई, हमला लाला बताइस हे, टूरी मन ला भजिया खवाए, पान खवाए, टूरी भजिया खवाए तो? अच्छा, ओ तोमन घर नतनीन टूरी मन ला भजिया पान खवाहूँ, ओकरे बर तो जरन हो गए हो। नतनीन टूरी मन नान नान हा, बबा, भजिया खवा ना अइसे किही, त नतनीन मन ला भजिया खवा, ते तोला अतिक जरब हो गे। कहीं ला सोचे समझे, चर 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 करत, चर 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 करत। तो घर टूरी मन हो? अरे वो तोमन घर नतनीन टूरी मन ताय। बबा भजिया खवा ना अइसे किहिस। त मैं केहेंव बड़ दिन में संघरे नतनीन मन कहीं खवा देथों, कहीं खवा हो। अउ पान ला कोन ला खवाए वो? अरे नतनीन मन पान खाबो बबा किहिस, त ओमन ला पान घलो खवा हो। अरे टूरी मन हो? का? कहीं सोचस न समझस, अउ तेहा दूसरा के भड़काऊ में आके अइसने घर विनाश हो जाथे। ले देख ले बहिनी हो, कतिक मैं धोखा खा गे रहेंव। अई, वो बाबू घर के नतनीन टूरी मन हे कथे बोले। अई, सुनत हो सियान, हाँ। अई, तुम्हर मैं उल्टा समझ गे रहेंव जोड़ी, मोर माफी दू राजा। ओही के डली बिना सोचे समझे कौआ कान ला लेगे, कौआ के पीछे में नहीं जाना चाहिए। सुनत हस ओ? हाँ। कथे ना सियान मन हा? हाँ, हाँ। माई लोगन के बुध ह नाक तरी कथे। हाँ, हाँ। हमन हा कहीं ले सोचन समझन नहीं, भर्रस ले गोठिया देथन। भर्रस भर्रस गोठियात हव कि हाथ फटाक। मैं हा कहात हों, गांव के मंडल हरों, मोर गांव मान सम्मान हे कहिके ना घरे फटाका फूटत हे दे। अई, मैं धोखा हो गई सियान। का? मंडल सुनत हो? हाँ, हाँ। ये मुंह मा काबर बाजिस हे तेला नहीं समझत हो ना। हाँ, बताओ ना। सुनत हो मंडल? हाँ। अई अति बड़ घर के दिखार घर दुआर कमात कमात ना। हाँ, हाँ। मोरो मती छरिया जाथे सियान। हाँ, वो अब एके झन, हाँ, घर के काम बूता, खेत खार के काम बूता, बहुत ज्यादा जोर हो जाथे तोला। त सियान, हाँ। अब ओकरे बाद ना, मैं तुहर बर भड़क गे रहेंव। हाँ, हाँ। मैं कहत रहे हूँ, हाँ। अति यार खेत खार घर दुआर ला मैं के झिन कमाथों ना। हाँ, अब हाँ। तुमन तो जानते हो। हाँ। अब दिन के दिन सियान होता था, हम कतिक ला कमाते थे। हाँ, हाँ। त मैं कहत रहे हूँ, अई कोनो डाहर नौकर चार खोज के नहीं ला लेते हो। नौकर लगाई कथस? त? चल मैं जात हूँ, नौकर खोज के लात हूँ मैं। हाँ सियान, एकदम देख वो, एकदम पति हो गया, देखो तो कमाई तुम्हारी। करके आ। हाँ, मैं जाके जल्दी खोज के लाहूँ या। आओ। एती जगहोता, ओती जगहोता। खुश रहो। नी काकरो नाक कान ला झीक दूहूँ। या, नी फंसिस का रे? चल यार संगवारी, कतिक दिन ले हम अइसने मछरी कोतरी बिहाव ला करत रहबो यार। का करबो संगवारी, हम तो गरीब आदमी हन यार, मछरी कोतरी बिहाव ला करथन, उही म हमर पेट रोजी ल टारथन यार। का करबो संगवारी, हमरो मन ह करथे, पहुंचे ले सुवारी ला लेतेन कहिके, फेर हमर असन ला कोन ह बेटी दिही यार। जाथन संगवारी, उतरा ह नंदा गे हे, धान मन ह निकलत हे, अब कहाँ के मछरी अउ कोतरी मिलही यार। जाथन संगवारी गाँव डहा, कोई बनिहार भूतिहार नौकर चरवाहा लगही त लग जाबो भैया। वाह रे, वाह रे बाबू, अति 5.5 फीट के आदमी खड़े हे, तोला नी रेंगत हे, तोला नी दिखे? त मोला नी दिखिस, त नी दिखिस, तहूँ नी दिखिस का गा? मैं हा अपन साइड में रेंगत हूँ, वाह तो जबरन धक्का मारत रेंगत हस। हमू त अपन जगह में रेंगत हन हो। ए बाबू, आता, आता। काय? कहाँ जात हस जी? का करहूँ बाबा, गाँव डहन जात हों गा, नौकर चरवाहा लग जाही, लगा लिही त लग जाहूँ कहि गा। नौकर चरवाहा लग जाहूँ कथस? हाँ बाबा। अउ ये सब धरे मोटरी चोटरी ते मन काय? ये ह गेंगड़वा हरे बाबा। ये कइसे करथस? गरी खेलथों नहीं का? गरी फंसाथों, फंस जाथे त निकथों, अउ नहीं त मछरी झीक देथे। त ते मछरी धरथस रे? हाँ, गेंगड़वा हरे बाबा। इही तोर जीवन हो जाथे। कइसे करहूँ बाबा? गरीब आदमी हों गा, मछरी रोटी करके मैं हे करथों बाबा। सुनत हस बाबू? हाँ। अरे मैं हा चरवाहा खोजत रहे हूँ। वाह, मैं लग जाहूँ बाबा। लग जाबे? हाँ गा। त का लेबे देबे बाबू? मोला का देबे बाबा? हाँ। पेट भर खाना, अंग भर कपड़ा, नींद भर सुतना गा। या, मैं हा कमइया खोजत हूँ। ए ह पेट भर खाना, अंग भर कपड़ा, अउ नींद भर सुतना, त बूता कोन करही रे? त रात को नी सुतहूँ बाबा। रात को तो दुनिया सुतथे रे। त उही ला बतात हों का गा। त ले बन जाही? बन जाही बाबा। चल त। चल बाबा। हाँ, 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 श्रीमान साहूकार दतरेंगा टोला के रहने वाले हैं। पेंटर, उनके तरफ से 50 रुपए का पुरस्कार मिला है। हमारे पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। अरे रहा तो ले ले रे बिना ब्रेक के गाड़ी। अरे घर में आ गेन कहिके मैं रुकत हों त ते पहले जात हस। अपन दिल लगा रेंगते हो का? त घर में आ गेन त नी रुकबो रे। ई हरे घर का? ई त हमर घर हे। बड़े जान हे का? ते इही कर रहे ना, हाँ। मैं मंडली ला बतात हूँ। हाँ। ए मंडली। अरे, अरे आगे सुना। हाँ, आ गया हूँ। अरे तो कहाँ का नौकर तो नहीं दिखिस हे? अरे वो मुहाटी में खड़े हे ना, जा पानी दे दे अउ बुला के ला ले। अरे मुहाटी में खड़े हो? हाँ, हाँ। अरे बाबू, पानी पकड़ तो लेगा। बाबा गए, बाबा गए। का रे, का रे? ये कोन हरे गा? अरे, ये हमर घर मंडली ने। बम हे गा? चौक पे लेके फोड़ डाल रे। अउ ते पोकर रही हे, पोक देबे। वाह रे, वाह रे, अभी 2 दिन नहीं हो हे तोला घर में आए, वो रंग रंग के नाम धरत हस रे। कहाँ था? चल, एती आ। ए, मंडली। अरे, का सियान? इही ला नौकर लगा के लाने हों। अरे। हस ना? हाँ, हाँ। आई, त का सियान? हाँ। कइसे कमान दिखथे ठिकाना बइठाओ। जाना माना, आई, आई करम छाप, आई, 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 मंडल। हाँ। मैं हा तो बस नहा पाई दिखथे कहाँ, तो भेज मंडल, तो एक खसर खसर खदवाथे, तेला ला लेस लगा के वो। अरे वो तो जान ला, ये ले हम सागरे वो पूछो तो बने बने रिहिस वो। ए बेचारा एक तो गरीब आदमी हे। हाँ। कब के खाए हे, कब के नहीं, कब के नहाए हे, का करे हे, तो ओकर कोई ठिकाना नहीं हे। अउ हमर घर बने बने खाही, बने बने पहिरही ना, तो चिकना जाही वो। अरे हाँ सियान, सही बात ला कहत हो, पर ना साबुन सोडा नहीं हमर घर में ना, तो हाँ। क्या चिकना जाही? हाँ। ले का होई बने? ए दुगेश्वर, दुगेश्वर। कोन ला चिल्लात हे जी? ए बाबू। काय का? अरे तोर नाम ला भुला गे रहेंव यार। मोर नाम ला के? हाँ, पूछन घलो नहीं पाओं यार। मोर नाम तो मंगलू हे गा। अरे मंगलू? हाँ। अच्छा, ए मंगलू। ओए। का खाना उना बनत ले खेत मन ला देखा का देतेंव का? हाँ, मोर सबो डहन के खेत ला घुमा देबे। हाँ, सबो चक मन ला देखा देतेंव। तहन काम बुता म जाए बने होतिस। हाँ। चल, चल ता। चल बाबा। मोर खेती खार तुमन तो जानतेच हो संगवारी। हाँ। महूँ ए गांव के छोटे मोटे किसान हों। हाँ। मोरो कर पानी पसिया के थेबा 50 डिसमिल खेत हावे। हाँ। अउ अतिक जान होगे, सबके लइका मन ह नाचा देखत हे। हाँ। हमर घर रमेश के दउहा नइ हे। हाँ। का करत हे, का नहीं, अतिक जान ले आत नइ हे। ए रमेश, कहाँ हस रे? आजा बेटा। ए शोभा काका। काय गा? ए, हमर घर रमेश ला देखेस का गा? अब देखे हो का, गेंदा टोला कर रहिस हे बस स्टैंड में। अच्छा, बस स्टैंड में रहिस हे? हाँ। आवत हे कि नहीं आवत हे का? घर आत होही किहिस गा। हाँ, हाँ। आगे होही, आगे होही, संगवारी मन संग बैठे पान ठेला में। हाँ, हाँ, ले, ठीक हे भाई, जल्दी आ जा बेटा, तोला देखे बर मोर नैना तरसत हे गा। देखे के मन हा तरसत रहिथे ना। देखे के मन हा तरसत रहिथे। चल संगवारी हो, मोला भी रायपुर ले आके इतना टाइम होगे कि आज बाबूजी मोर घर में इंतजार करत होही। आज बाबूजी ला मैं कहे रहेंव कि बाबूजी, मैं 9 बजे ले आ जाहूँ करके, लेकिन आज दोस्त यार मन सन ऐसे मिलत आया कि आज मोला टाइम के पता नहीं चले संगवारी हो। चलना चाहिए घर की ओर। सना ना ना जाबे। रमेश, कहाँ हस बेटा, जल्दी आ जा गा। ये तो मोर बाबूजी के आवाज कस लगत हे संगवारी। कहाँ हे मोर बाबूजी हा? बाबूजी, बाबूजी। खुशी रह बेटा। कहाँ पर हव बाबूजी? बाबूजी, हाँ ते बेटा। मोला ऐसे जोर जोर से काबर आवाज देथस बाबूजी? काबर बेटा, सबके लइका मन आ गे हे, मोरो आँखी तरसत रहिस हे, कतिक जान देखों मोर लइका ला, ऐसे कहिके ओकरे सेती तोर चिल्लात रहेंव बेटा गली गली। हाँ बाबूजी, सही बात हे, आज ते मोला नहीं देखस तहाने तोर आँखी में झुलात रथंव बाबूजी। हाँ बेटा, त पढ़ाई लिखाई कैसे चलत बेटा? ते मोर पढ़ाई के बारे में बोलथस बाबूजी? हाँ। मैं तो तोला बताए रहेंव बाबूजी कि आज मोर पेपर चलत हे कहिके। हाँ। अउ आज मैं पेपर में स्टेट में फर्स्ट आए हंव बाबूजी। वाह बेटा वाह, स्टेट में फर्स्ट आके मोर सीना चौड़ा कर दे बेटा, वाह। हाँ बाबूजी। अब बेटा, तोर पढ़ाई लिखाई तोर बस के बात नोहे। अब एक काम करबे, मोर संग खेती काम कर लेबे। अउ मैं सोचे हंव एक ठन बात। का बात सोचे हस बाबूजी? मैं सुंदर बेटी असन बहू ला लेतेंव कहिके जी। मतलब ते मोर बिहाव करहूं कहत हस बाबूजी? हाँ। बाबूजी, आज एक आध कलम में पढ़ लिख लेतेंव, आज सुंदर से तोर नाम ला रोशन कर देतेंव कहत हंव बाबूजी। अच्छा, ते पढ़हूं कथस बेटा? हाँ बाबूजी, मैं पढ़हूं कहत हंव बाबूजी। ले, पढ़ाहूं बेटा, जब तक ये डोकरा के जांगर चलही, तोला पढ़ाहूं। एक काम कर बेटा रमेश, मैं तोला आत हे कहिके खाना पीना नहीं बनाए हंव। हाँ बाबूजी। घर डहन खाना पीना बना के आबे, मैं खेत डहन ले होके आत हंव। ते कहत हस मतलब घर में खाना बना के रखबे, सुघर ते खेत जात हस, आबे तहने दोनों जन खाबो कहत हस बाबूजी। हाँ बेटा, हाँ। ले चल ठीक हे बाबूजी, ते खेत डहन ले सुघर से आबे, मैं घर में खाना बना के तोर इंतजार करत रहूं बाबूजी। हाँ, हाँ। ले चल ठीक हे बाबूजी। हाँ। वाह संगवारी, आज देखत हव, आज मंडल ह मोर के पूरा पानी ढील दे संगवारी। मंगलू, ओए। ए, देखत हस नहीं रे? ए, पूरा प्लाट हमरे चे, वहाँ नहीं दिखत तिहाँ जात ले। वहाँ नरवा के पार ले। हाँ, पूरा प्लाट हमरे चे। तुंहर हे ना? हाँ, ए जिया। एकदम चक चक ले हे। अउ ए तीन रे मंगलू। वहाँ से। ओ, नहीं दिखत ना, ऊंचा जात ले पूरा यहू प्लाट हमरे चे। तुंहरे चे हो। हाँ, हाँ, हाँ। जा संगवारी, मोर लाकड़ी सर। ए मंगलू, ओए। ए कोन हे देख तो रे, कैसे हमर मुंह में बैठे हे रे? या, हो सकथे डोकरा चोरिया टेका होही। ए काकर खेत हे? ए तो हमरे खेत हे रे, यहू प्लाट हे रे। त ये डोकरा एकर का करत होही गा? उही ले कथों, का करत हे, देख तो कोन हे वो। देख क्या? आओ। ये डोकरा। अरे। ते कोन हरस जी? मैं गरीब दास हों रे। हाँ? गरीब दास हों। त एकरा कैसे करथस जी? मोर मुही ल बांधत जी। या, ये तो मंडल के मुही हरे का जी? मंडल के मुही तो वहाँ डाल रहिस का जी? आज का हो गया, यहाँ डाल फोड़ डरे हे। या, मंडल बताहूँ ना त तोल खिसियाही। बता दे, बता दे, का करही मंडल ह? मोर मुही, मोर लाकड़ी सर जाही भैया, मैं मुही बांध के रहूं, बांध के रहूं, मतलब बांध के। हमला का करना हे? जा थन मंडल बता देबो। जा, जा, बता दे। बाबा के? हाँ। ओ हाँ, गरीब दास हरे। गरीब दास हे? हाँ। त वो हमर मुही म का करत हे? मुही ल बांधत हे, का कथे? हाँ। मंडल ह जिही कला पाथे, तिही कला फोर देथे। जिही डाला पाथे, तिही डाला बांध देथे। मोर लाकड़ी सर जाही कहिके मैं बांधत हों, जा बता दे तोर मंडल ला का करही कथे। ओ गरीब दास हा? हाँ, तोला। काहत लगे बेलर गोंदी के मंडल तेला कथे रे। हाँ, काहत लगे बेलर गोंदी के मंडल। अरे, तो तोर पावर ला इसने आधा कम कर देथस रे ते। त तोर साथ नी पीटों, मोला ला पीटों, मैं मंडल हों कहिके। त इहित करा। त तोला पीट के नी बताहूँ, त मोला पीट के बताहूँ, मैं मंडल हों कहिके। ओ गरीब दास 50 डिसमिल वाले। हाँ। ओकर 50 डिसमिल के कारण हमर 50 एकड़ ला सरो देबो का रे मंगलू? ओइसने कहाथे। ए गरीब दास। का मंडल? ते हा, ए मुही काबर बांधत हस? मोर लाकड़ी सर जाही कहिके मैं मुही ल बांधत हों गा। त मोर 50 एकड़ के पानी ला तोर डहन, ए डहन नी खोदहूं, कदे डहन खोदहूं, तो लाकड़ी में देखत रहूं। त का तोर 50 एकड़ के चक्कर में मोर 50 डिसमिल ला महूं देखत रहूं का जी? ए मंगलू। ओए। ए जौन करना हे कर ले मंडल, ए मुही ला आज मैं बांध के रहूं, मतलब बांध के रहूं। ए मंगलू, ए धर तो रे। ए डोकरा ल धरो का? ए अइसन में नहीं माने। चेथियाबो का? ए चेथियाबो ना तभे समझ आही। समझ में आही। धर, धर। हाँ। वाह। मंडल। हाँ। वाह रे, वाह रे, वाह रे, इसने पावर ला कम कर देथस ते। तोर ला नहीं पीटों त मोर ला पीटों, मैं मंडल हों कहिके। ते आज के बाद बिल्कुल वो मुही छोड़ दे। हाँ। चल। चल गा। वाह रे मंडल, आज ते हा गरीब दास, गरीब जान के दबाए ऊपर दबात हस, मारे ऊपर मारत हस। एक दिन भगवान के ऐसे चमत्कार होही मंडल, कि ते का तोर सात पुरखा मोर चरण में झुके लगही मंडल। तो भगवान के घर देर हे, अंधेर नहीं हे मंडल। चलो संगवारी हो, मोर बाबूजी ला बहुत देर हो गे। बाबूजी बोले रहिस कि मैं खेत ला देख के आत हों करके, लेकिन अतना समय हो गे संगवारी हो, बाबूजी इसे कहाँ भिड़ गे, जे अभी तक दिखत नहीं हे। बाबूजी, हाँ। ए बाबूजी, ते कहाँ तो गिर गे रहेस का बाबूजी? ऐसे तोर कपड़ा कैसे गंदा हो गे गा? तोला तो बता के गे रहेंव बेटा। हाँ बाबूजी। ते खाना बना के रखबे, मैं खेत डहर ले आत हों कहिके। ए बात तो सही बोले रहे बाबूजी कि ते खाना बना के रख बेटा रमेश, मैं खेत डहर ले देख के आत हों करके। लेकिन फिर का हो गे बाबूजी? मैं मोर लाकड़ी झन सरे कहिके ओ मुही ला बांधत रहेंव बेटा। उही जगह मंडल अउ ओकर चरवाहा आइस अउ उही कर मोला मारिस उही मुही में। आज तोला मुही जगह वो मंडल मारिस बाबूजी। हाँ बेटा। आज देखत रबे बाबूजी, ओ मंडल ला मैं बिना मारे नहीं छोड़ों, नहीं छोड़ों, नहीं छोड़ों। नहीं बेटा, हमन बड़े आदमी के मुंह नहीं लगन जी। काबर बाबूजी, का बड़े आदमी का हमन ला मारथे पीटथे रही का बाबूजी? ते धीरज धर बेटा, गरीब भगवान के घर देर हे बेटा, अंधेर नहीं हे। ते पढ़ लिख, कुछ ऐसे कुछ काम कर कि मंडल का ओकर सात पुरखा मोर चरण में झुके लगे बेटा। चल ठीक हे बाबूजी, मैं इसने छुई, ऐसे कर बाबूजी, ते घर डहा जा, मैं अपन स्कूल डहा जात हूँ। हाँ बेटा।